राम रट मन, राम रट मन, राम रट मन बावरे। बावरे। राम रट मन, राम रट मन, राम रट मन बावरे। राम बिना भव सिंधु से डूबेगी तेरी नाव रे। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताग्रज राम राम, श्री राम राम रण कर्कश राम राम, श्री राम राम शरणं भव राम राम। सियावर रामचंद्र की जय। तो रामचरित मानस के अयोध्या कांड, अउ अयोध्या कांड माने ये रामचरित मानस के अयोध्या कांड अइसे प्रसंग जिहाँ ले सब लीला हे, है ना? भगवान आथे कहाँ? तो अवध म आथे। अउ जिहाँ जेन अवध म भगवान आथे, है ना, तो वो खोड़ कपट के चाल ह घलो इहें शुरू होथे, है ना? अयोध्यापुरी ल बतइस, ओखर नाम ल अयोध्या कहाय, अउ अवध घलो लिखाय हे, है ना? जिहाँ के महाराज दशरथ, अवधपुरी रघुकुल मनिराऊ, वेद विदित तेहि शंकर नाऊ, है ना? अब वो अयोध्यापुरी के नाम से ही अयोध्या कांड के प्रसंग ह पड़े हे। नाम ह कइसे पड़थे दादाजी? माने जेन हिसाब से काम रथे, तेने हिसाब से ओखर नाम पड़ जथे, है ना? पेड़ी नाव ह अलग रथे अउ काम के हिसाब से नाव ह एक ठन वो अलग पड़ जथे, है ना? उही अयोध्यापुर ला अवधपुर घलो कहाय अउ कौशलपुर घलो कहाय, है ना? जिहाँ के महाराज दशरथ, जेन ह धर्म के धुरा ला धारण करने वाला, है ना? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। भगति मति सारंग पानी। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा। गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। अवधपुरी रघुकुल मनिराऊ, वेद विदित तेहि शंकर नाऊ। वाह भाई वाह, वाह। अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। हाँ। है ना? जेन नगर के नाम अवध, हाँ। अउ अवध के अर्थ ये होथे दादाजी, जिहाँ कखरो वध नहीं होवय। नहीं होवय, हाँ। जिहाँ कखरो वध नहीं होवय, तेखर सेती वो अवध हे। हाँ। अउ जिहाँ कहूँ राजेच के कहूँ वध होगे, फेर का चीज के अवध हे? हाँ भाई। है ना? हाँ। जइसना नाम तइसने काम कहाँ होइस? नहीं होवय। नाम ल देखबे त निर्मल दास। हाँ? अउ शरीर भर देखबे त कहूँ दादे दाद। कहाँ फबत हे? दागे दाग हे। है ना? हाँ, त नहीं फबय। ठीक हे। हाँ। नाम ल देखबे त मनीराम, हाँ। धनीराम। अउ थैली में 5 रुपया लइका बर बिस्कुट बर पैसा नहीं हे। हाँ। त का चीज के धनीराम हे वो? धनीराम, मनीराम। ए ह नाम बड़े, दर्शन छोटे। है ना? हाँ भाई। विचित्र विडंबना अयोध्या के। हाँ भाई। भगवान श्री रामचंद्र जी चारों भाई मन अयोध्यापुर में अइस प्रगट होके। हाँ। अउ विधि के लिखना के हिसाब से हाँ भैया। जनकपुरी के हाँ। महाराज दशरथ जनक जी महाराज, जेन ल विदेह राज कहाय। विदेह राज कहाय। है ना? हाँ। दू झन बेटी जनक जी महाराज के अउ दू झन बेटी ओखर छोटे भाई कुशध्वज महाराज के। वाह, वाह, वाह। है ना? हाँ भैया। जैसे चारों परम पुरुष मन अवधपुर में जन्म लिस, हाँ। ओसने चारों झन, हाँ। है ना, महतारी मन, आदि शक्ति मन ह जनकपुर में जन्म ले हे। जन्म दी। वाह भाई, वाह, वाह। तुलसीदास जी महाराज वंदना करे हे। हाँ। सिया मांडवी उर्मिला श्रुत कीरति बरमान। चारों रतन चारों सुवन तुलसी करत प्रणाम। वाह भाई। सियावर रामचंद्र की जय। तो भगवान राम ह कखरो घर भी असने जन्म लेके नहीं आवे। हाँ भाई। है ना? हाँ। भगवान ल बुलाना हे त ओकर बर हृदय में भक्ति चाही। हाँ। अउ श्रद्धा घलो चाही। चाही। अउ भगवान आही कहिके विश्वास घलो चाही। चाही। हाँ। है ना? तभे आही। कतका दिन ले मनु शतरूपा अउ कश्यप अब अदिति के रूप में ओमन तपस्या करे, तब कहीं जाके भगवान ल पाए हे। आए। हैं? हाँ। अतका कन तपस्या करिस। हाँ। के हाड़ा म मांस ह चटक गे रिहिस हे। चटक गे रिहिस हे। है ना? हाँ। बिल्कुल एके ठन पैर म खड़े खड़े तपस्या करे रिहिस हे। करे रिहिस हे भैया। आज तो आदमी के आठे कन्हैया मुश्किल हो जाथे। हाँ। ठीक हे, आज भी यदि दुर्गा दर्शन करे बर आथे, हाँ। त तोला लगथे सबो झन के भक्ति ओतकेच मन रथे? नहीं रहे। सब झन के भक्ति बरोबर नहीं रहे। अलग-अलग। कतेक झन के जादा गाढ़ा रथे, कतेक झन के पंछटहा रथे। हाँ। अउ कतेक झन तो लइके के मारे मरत रथे। मरत हे। सियावर रामचंद्र की। चंद्र की जय। अइसने दुर्गा देखे ल आवय त लइका ल धर के आ रहे हे वो। हाँ। माता राम ह। त हाँ। दुर्गा माता के दर्शन करते रहे, दर्शन करते रहे। हाँ। अउ लइका रहे तेकर चेथी ल पड़ाक ले मार दे वो। या। वो माता राम ह। हाँ। त ओकर संगवारी मन कहे, "ते लइका ल घेरी घेरी कार मारथस जो?" मारथस जो। ते दर्शन करे बर आए, धन लइका ल मारे बर आए? मारे बर आए हे। ठीक हे। तीन चार जगह दुर्गा म गिस त ओसने मार देवे माता राम ह। हाँ। त ते वो पूछिस ओकर संगवारी मन, "लइका ल कार मारथस ते ह?" हाँ। त वो बतावे। हाँ। अब एकर करतूत ल बताहूँ, तुमन ल विचित्र लागही कि झिम झाम म गिस न त बतावे अपन संगवारी मन ल। हाँ। अच्छा, दुर्गा के दर्शन करत रहिथन, ततके जोर जाथन तीर म, हाँ। तो राक्षस ल देखथे, त ये पापा कस दिखत, अइसे कहि देथे लइका ह। या। अब ते बता, कइसने दर्शन होही ओकर कर, हो नहीं के दुर्गा दर्शन? हो गे। हैं? हो गे। सब झन ओती दुर्गा दर्शन करत हे, हाँ। लइका ओती अपन पापा दर्शन करत हे। हाँ। सियावर रामचंद्र की जय। जाकी रही भावना जैसी, तैसी। प्रभु मूरत देखी तिन तैसी। वाह, वाह, वाह। है ना? माने जेन ह जेन जेन रूप म जेखर दर्शन करना चाहथे भगवान के, हाँ? तो भगवान ओला उही रूप म दर्शन दर्शन मिलथे देथे। भाई, हाँ। है ना? हाँ। इही रामचरित मानस गवाही हे। हाँ। माता कौशल्या हे, हाँ। तेन ह ब्रह्म के रूप म देखे हे। देखे हे। तेखर सेती 14 साल बनवास गिस भगवान राम ह, त माता कौशल्या ल दुख ह नहीं व्यापे हे। ये बात ल माता कौशल्या भगवान राम ल कहे, "बेटा राम, ते 14 साल बन जाहूं, अइसे कि कथस बेटा, हाँ। ते बन जाबे, तेखर दुख मोला नहीं हे। नहीं हे। लेकिन तोर बिना वो भरत ह कइसे रही, तेखर दुख मोला ज्यादा सतावत हे।" हे। वाह भाई। है ना? हाँ। भाई के प्रेम अइसे होना चाहिए। हाँ। ठीक? हाँ। अब वो दूसरइया पक्ष म देख ले, महाराज दशरथ ह, हाँ। बेटा, बेटा, अइसे कि प्राण ल त्याग दिस। त्याग दिस। राम, राम, हाँ, राम कहीं राम, राम कहीं राम। राम। अउ तनु परिहरे रघुबीर विरह राउ गयो सुरधाम। हाँ। ठीक? हाँ। वो बेटा अइसे कि मरिस ना, तेखर सेती ओकर प्राण ह छूट गिस। सियावर रामचंद्र की। चंद्र की जय। अर्थात महाराज दशरथ ह भगवान राम ल भगवान के रूप म, ब्रह्म के रूप म नहीं देखे हे, नहीं देखे। वो सिर्फ बेटा के रूप म देखे हे। देखे हे। तभे कहिथे संत मन ह। हाँ। ओकरे सेती महाराज दशरथ मरिस त सुरलोक म गिस का जी? सुरलोक म अइसे बताथे संत मन सियान। हाँ, हाँ। सुरलोक कोन हरे? हाँ। जिहाँ जियत म महाराज दशरथ ह जावय। जावय। ठीक हे। हाँ। कोनो आदमी ह हाँ। जियत म भाजी बेचे ले सरगांव म आवत हे। हाँ। अउ मरिस। मरिस। त फेर सरगांवेच म आगे, त कोन से बड़ी बात हे? हैं? अरे कम से कम बिलासपुर तक बढ़ना रहिस ओला। हाँ। अइसे बात नइ होय वो। नइ होय। माने जब देवासुर संग्राम होवय ना, तो महाराज दशरथ हा, है ना? हाँ। महाराज इंद्र के मदद करे बर जात रहिस हे। जात रहिस हे। जियत म। जियत म। इंद्र महाराज ह अपन आधा कुर्सी ल देवय, है ना? हाँ। ओकर बर अलग से कुर्सी नइ लगे रहत रहिस दादाजी। हाँ। तइसना महाराज दशरथ। हाँ। है ना? हाँ। तो अयोध्या कांड ल बताथे। हाँ। भिन्न भिन्न भावना भई सब झन। वो नारी के चलती तेखर सेती ताय गा। हैं? अयोध्या पुरी के बेंदरा विनाश नहीं हो रहितिस। हाँ। कब? जब नारी के चलती नहीं रहितिस तब। तब। है ना? हाँ भाई। अउ का गौंखरा कहावत घलो नहीं हे गा? हाँ। जेन घर के नारी सियान, हाँ। तेखर मन के मरे बिहान। मरे बिहान, कथे धन नहीं। हाँ। स्त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानति कुतो मनुष्यः। अइसे घलो कहिथे। हाँ भैया। कोनो कोनो मन कथे, अयोध्या कांड म सबले जादा महतारीच मन के चरित्र हे। हाँ भाई। ठीक? हाँ। माता कैकेयी एक झन हायच हे। हाँ। मंथरा हवय तेन ह उहीच हे, नारीच हे। हाँ। माता सरस्वती तेन ह नारीच हे। नारीच हे। इमन सब नारीच हे। नारीच हे। है ना? हाँ। संत मन कथे, नारी के कारण महाभारत जैसा युद्ध हुआ, नारी के कारण राम लंका चढ़ियायो है। हाँ। नारी के कारण भोलेनाथ भस्मासुर को जलायो है। जलायो है। है ना? वाह, वाह, वाह। अउ नारद जी महाराज घलो बेंदरा के रूप ल पायो है। पायो है। ठीक है। सोई नारी आज कलयुग में, हाँ। खिलौना बन आयो है। वाह, वाह, वाह। अब मैं ह मिला के देखथंव, अभी राशन कार्ड उंखरे नाम में है। हाँ। सही धन गलत है? माने जतका मुख्य मुख्य चीज हवय ना, हाँ। तेन ला सब जब माता राम मन के नाम म कर दे हवय। वाह, हाँ भाई। काबर करे होही? बतान दे। अउ राशन के पैसा पी देथे तेखर सेती। सियावर रामचंद्र की। बढ़िया बात बता। हैं? आज भी कतका घटना। अपन हा घाम म लाइन म खड़ा नहीं हो के टिपली ल मढ़ा देथे, अपन ओती बर चल देथे, लहुट के आथे खाली टिपली ल धर के घर। हाँ? कइसे आगे? हाँ? वो तो नहीं है, आज तो देबे नहीं करत हे। या? है ना? एक झन राजा हे ना, इसने मन में विचार करिस गा। हाँ भाई। राह तो अयोध्यापुरी म हाँ। नारी के राज के नाम से अउ, हाँ। नारी के कारण ही, हाँ। है ना, उहाँ के बेंदरा विनाश हो गे, अइसे कि कथे। हाँ। त राह तो मोर राज म काखर काखर घर नारी के चलथे, ककरो, हाँ। घर म पुरुष सियान हवय धन सब घर नारी नारी सियान, अइसे कि पता लगिस गा। वाह, वाह, वाह। त इनाम रखिस राजा ह। हाँ। जेकर जेकर घर म पुरुष के सियानी चलत होही ना, तेन ला घोड़ा इनाम म दे दे जाही। या। अउ जेकर जेकर घर कहूँ नारी के सियानी चलत होही ना, तेकर बर सेव फल माढ़े हे। या। हैं, आही उठा उठा खा के रेंग दिही अइसे। वाह। हांका परवा दिस, या। बाजा बजवा दिस। हाँ भाई। जेकर जेकर घर नारी सियान होही, तेन सेव फल पाहू परसाद म। हाँ। अउ जेकर घर कहूँ पुरुष के सियानी चलत होही, तेन ह घोड़सार म घोड़ा बंधाए लेग जहू, अइसे कि हांका परवा दिस। या। अब जतका झन आवय तेन सेव फल माढ़े रहा, तेन दू टुकना सेव फल सिरा गे, लेकिन एको झन घोड़ा के घोड़सार कोती कोनो चेते नहीं करे। चेते नहीं करे। एक झन हिम्मत करके आइस, हाँ। कहिस, "महाराज, मोर घर म मोर सियानी चलथे," अइसे कि महाराज के छाती थोकन फूलिस। हाँ। हैं? चल, कम से कम एको झन तो मोरे असन निकले हे। निकले हे। हैं? जेकर घर म पुरुष के सियानी चलथे। चलथे। बढ़िया छांट के चिक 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 दिखत रहे ना, करिया घोड़ा तेने ला, हाँ। लेगे घर म ओह। वाह। पुरुष के सियानी चलथे, अइसे किहिस त तोर मन से घोड़सार से घोड़ा निकाल के लेग जा, अइसे कि भेज दिस गा। हाँ। घोड़ा ल धर के गिस त आधा घंटा फेर लहुट के आगे। हाँ। तोला पूछिस, "कइसे जी मनीराम, हाँ। फेर कइसे लहुट के आगे जी?" हाँ। अब का करबे महाराज? हाँ। ओ, नोनी के दाई हे, घोड़ा के रंग ह अच्छा नहीं हे, करिया रंग के अच्छा नहीं होय, अइसे किहिस, तेकर सेती धर के आगे हूँ किहिस। वाह। महाराज कथे, "घोड़ा ल बांध दे, हाँ। ए सेव फल ला धर, तहूँ जा।" सियावर रामचंद्र की। माने जान डरिस, तोरो नहीं चले तोर घर में। हाँ, वो तोर घर में हे, तेकर चलथे। ए, तो नहीं चले। ठीक हे, एको झन नहीं मिलिस गा। 12 बजे रात कन महामंत्री आ गे। 12 बजे रात कन महामंत्री आइस ना, हाँ। त महामंत्री ल पूछे महाराज ह, "अतेक रात कन तोर आगमन कइसे होय हे?" हाँ। अउ का करे महाराज, एक ठन चिंता मोला सतावत हे, अइसे कि कहा, "त इनाम म घोड़ेच ल काबर रखे हे? हाँ। सेव ल काबर रखे हे?" भाई, हमर राज म गरीबहा आदमी घलो हे। हाँ भाई। दाल चावल आटा ल कहूँ रख दे रहिते त हो सकथे दू चार दिन के इंखर रोजी रोटी चलती। चलती। हाँ। अइसे? हाँ। त ओला पूछिस महाराज ह, "पहिली तैं ये बता, तैं अतेक रात कन," एला त बिहनिया घलो पूछ सकत रहेस का, आधा रात कन आए के का जरूरत हे? हाँ भाई। त वो मंत्री कहाय, हाँ। वइसे आए बर त मैं बिहनिया आए रहितेंव महाराज, लेकिन वो चलय त हमर घर के वो महारानी के मारे। मारे। माने अपन पत्नी ल कहाय वो। है ना? हाँ। महामंत्री कहाय, वो नोनी के दाई के मारे चलय त। चलय त। वो अभीच्चे जा अइसे कि तुरंत भेजिस, तेकर सेती मोला अभीच्चे आए लग गे। महाराज कथे, "वो सेव माढ़े तहूँ खा।" ठीक हे। माने तोरो घर म नारीच के सियानी हे। जाने गा? हाँ। आखिरी म हाँ? वो महाराज ले फेर पूछिस, "ले, मैं पूछेंव तेला नहीं बताएस महाराज तैं ह?" हाँ। हैं? "कइसना अक्कल तोर कइसे आइस?" अइसे कहिके। हाँ। महाराज कहाय गा, "वो दार चाउर वाला दिमाग मोरो म आए रिहिस हवय। लेकिन वो रानी के मारे बनय त, रानी किहिस अइसने इनाम रख तैं ह।" वाह, वाह, वाह। माने, ए इनाम ला जेन रखे ते रानी के कहना म रखे हंव। हाँ। महाराज, अब वो मंत्री कथे, "त आधा सेव तहूँ देवा महाराज।" हाँ। काबर तोरो घर म रानीच के चलथे, सियावर रामचंद्र की। वाह, वाह, वाह। स्त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानति वाह, वाह। कुतो मनुष्यः। है ना? बिना महतारी मन के बिना ए दुनिया म काहीं नहीं होवय। वो अलग बात हे, वो एक कोनो कोनो नारी मन मंथरा कस हो जथे, हाँ। है ना? हाँ भाई। कोनो कोनो नारी मन कैकेयी कस हो जथे, कोनो कोनो महतारी मन कौशल्या कस हो जथे। महतारी मन कहूँ कौशल्या कस हे, तब भगवान ह ए दुनिया म आथे। आथे। है ना? हाँ। फेर उही भगवान के नाम ल ए दुनिया ह गाथे। गाथे। हो। दुनिया भर मा, दुनिया भर मा तोर भारी बगरे राम कीर्ति। हो अत्याचारी दुनिया भर मा, हाँ, हो अत्याचारी दुनिया भर मा। दुनिया भर मा, दुनिया भर मा तोर भारी बगरे राम कीर्ति। हो अत्याचारी दुनिया भर मा, हाँ, हो अत्याचारी दुनिया भर मा। तोर कृपा ले अंधरा देखे, लंगड़ा पहुँचे काशी। कोंदा बउला तोर दया ले बोले मधुर बानी। वाह भाई। तोर कृपा ले अंधरा देखे, लंगड़ा पहुँचे काशी। कोंदा बउला तोर दया ले बोले मधुर बानी, ओ बोले मधुर बानी, ओ बोले मधुर बानी। हो, कुरिया घरो घर, कुरिया घरो घर तोर भारी बगरे राम कीर्ति। हो अत्याचारी दुनिया भर मा, हाँ, हो अत्याचारी दुनिया भर मा, हाँ, हो अत्याचारी दुनिया भर मा। सियावर रामचंद्र की जय। नारी नारी मत कहो, नारी नर की खान, हाँ। और नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। समान। माने महतारी मन के बिना ये दुनिया में पत्ता नहीं डोले। नहीं डोले भाई। हैं? आओ। घर के जतन, ओनहा कपड़ा से लेके हंड़िया डेचकी के जतन कोन करही? कोन करही रे भाई? दू दिन तीजा में जाथे नहीं, चूल्हा अइसे दिखथे, जना मन वो 12 महीना के लिपाए लिपाए नहीं हे, तइसे दिखथे। निमगा खउरा जाथे। आओ। ओखर ले जादा वो घर म रहिथे, तेन ह खउरा जाथे। खउरा जाथे। सियावर रामचंद्र की। हाँ भाई। त गा? आओ। है ना? अब समझ जाते हैं। हाँ। नारी से जीवन में श्रृंगार मिलथे, महतारी से जीवन मिलथे, महतारी से भोजन मिलथे, मिलथे भाई। है ना? हाँ। महतारी मन से ही सब मिलथे। हाँ। अउ महतारी मन में ही शक्ति रहिथे। हाँ। पुरुष ला कोनो शक्ति आज तक के कोनो मेर ना तो कहे हे, कहे। ना तो होबे नहीं करे। होबे नहीं करे भाई। है ना? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, 108 उपनिषद ला खोल के देख लेते हैं। हाँ। है ना? हाँ। भगवान राम घलो आकाशवाणी करे हे, तेन मेर कहे हे, हाँ। आदि शक्ति समेत अवतरिहौं। हाँ, ये बात ला कहे हे। हाँ। है ना? हाँ भाई। नारद वचन सत्य सब करिहौं। वाह, वाह, वाह। आदि शक्ति समेत अवतरिहौं। वाह भाई। ठीक है। हाँ। माने महतारी मन के बिना काहीं चीज ह सिद्ध नहीं परे। नहीं परे। भागवत कथा होथे। हाँ भाई। ठीक है। हाँ। अकेला एके झन बइठथे सुने बर? नहीं भैया। परीक्षित बन के एक झन गांठ जोर के बइठे रहिथे। हाँ। ओकर बिना पत्ता पत्ता नहीं डोले। नहीं डोले भाई। है ना? हाँ। तीरथ बरत जाथे तब हो, हाँ। अपन जांवर जोड़ी सही जाना चाहिए कथे, तब सिद्ध परथे कथे। हाँ। है ना? हाँ भाई। अब जादा काय बतावे, बर बिहाव होथे तब वो अकेला कहाँ चाहूँ टिकथे। हाँ। पचहर ले हे तेला अकेला टिक के आ जाथे का? टिक के आ जाथे। मैं एती भात रांधत हँव, जाहो टिक के आ जाबे, अइसे कहिके भेज देथे। हाँ। उहू म गठान पाल लेथे, जोर लेथे, तेखर बाद फेर टिकथे। टिकथे भाई। है ना? हाँ। माने सही फल ह कब मिलथे? हाँ। जब बाजू में शक्ति रहिथे तब मिलथे। तब होथे। वाह, वाह। है ना? हाँ। भगवान खुद कहे हे, हाँ। आवत हँव मैं ह, हाँ। अंसन सहिज मनुज अवतारा, अवतारा। लेइहौं दिनकर वंश उदारा। उदारा। काबर कश्यप अदिति महातप कीन्हा, तिनकहु मैं पूरब बर दीन्हा। वाह। ते दशरथ कौशल्या रूपा, अवधपुरी प्रगट नर भूपा। वाह। अउ तिनके गृह अवतरिहौं जाई, रघुकुल तिलक सो चारे भाई। हाँ भाई। त शक्ति कोन हरे? हाँ। त वो चारों झन जनकपुर म आए हे, तेने मन ह हाँ। शक्ति हे। शक्ति। माने शक्ति काखर म रथे? हाँ। त महतारी मन म रथे। हाँ भाई। अउ पुरुष म शक्ति नहीं है भैया। है ना? हाँ। कोनो मेर ले प्रसंग ले मिला के देख लेन, भगवान राम के जब बनवास होइस, हाँ। तो बनवास तो एके झन ल होय रहिसे। हाँ। राजा जो राम हो रहा, वह राजा नहीं उदासी हो। उदासी हो। कलहि से 14 वर्षों को तपसी बनकर बनवासी हो। फेर ये दू झन ल जबरदस्ती काय जाय के जरूरत रहिस हवय गा? हाँ भाई। संत मन कथे, हाँ। ये दूनों झन ला ओकर संग म जाना बिल्कुल निश्चित रहिस हे। हाँ। अब ये अभी के बात नो हे, उहें ल तय हो के आय रहिस हे। हाँ। सरगाम लीला करे जाना हे। हाँ। त पूरा अपन दल बल लेके जाहूं तब लीला होही गा। तब होही भाई। ठीक हे। हाँ। अब इहाँ सरगाम आ गे, हम टोली च लेके आए हन। हाँ। अब इहाँ आए के बाद मंच में बइठे के बर कहाथे, एक झन बेंजा मास्टर लाओ मेरे बर। हाँ। एक झन तबला दो। त वो मैचिंग हो जी हमर मन के? हाँ। नहीं, ओकर मैचिंग होबे नहीं करे। वो अपन कस बजाही, मैं अपन कस बजाहूँ, कहाँ सेट होही? तेकर सेती भगवान ये दुनिया में लीला करे बर आइस ना, हाँ। तो पहिली सबले ऊपर ले सेट करके आए रहिस हे। वाह, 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 वाह। ठीक? हाँ भाई। तो भगवान राम ह ठाठ हे, हाँ। अउ भैया लक्ष्मण ह जीव हे, हाँ। अउ माता जानकी ह हाँ। शक्ति हे, शक्ति, एक भाव म। हाँ। दूसरइया भाव म भगवान ह ब्रह्म हे। हाँ। ठीक हे? हाँ। भगवान राम ह ब्रह्म हे, ब्रह्म हे। लक्ष्मण ह जीव हे, जीव हे। अउ माता जानकी ह हाँ। माया हे। माया हे। ब्रह्म जीव बीच माया जैसे, ऐसे घलो कहे हे। हाँ। ठीक? भाई, हाँ। तीसरा भाव म संत मन बताइस, अगर भगवान राम ह कहूँ ज्ञान हे, हाँ। तो लक्ष्मण ह वैराग्य हे, वैराग्य। अउ माता जानकी ह हाँ। भक्ति हे। भक्ति हे। है ना? हाँ। माने ज्ञान अउ वैराग्य ह भक्ति के बिना अधूरा हे। अधूरा हे। कितना सुंदर भाव बताइस। हाँ। हैं? हाँ। तो नारी के बिना सब अधूरा हे। हाँ भाई। लेकिन ये तो विडंबना हे। हाँ। लाख चाहे इंसान तो पर भी कुछ ना होता है। होता है। वही होता है प्यारे जो मंजूरे खुदा होता है। कोई कहता है सोने की महल बनाएंगे, बनाएंगे। और कोई कहता है शहंशाह बन जाएंगे, बन जाएंगे। मगर ये कोई नहीं कहता कि जीवन की क्या औकात है। औकात है। चार दिनों की चांदनी प्यारे फिर अंधेरी रात है। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।